तो संगवारी हो, एती देख सकत हो, घुमा घुमा के हेमलाल अंडा ल फ्राई करत हे, कहत रहा मस्त। एती मिर्चा तो लहसुन मिर्चा फुल हे हमन करा, त अब लाल मिर्चा के उपयोग नहीं करत हन। सकत हा टमाटर वमाटर घलो मस्त मसाला में मिक्स हो गए हे। सकत हा हेमलाल खाना निकालत हे। कैसे हेमलाल? एती देख सकत हा चावल मस्त बने हमन के एती सब्जी निकल। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के हमर ब्लॉग में आप सबके स्वागत है संगवारी हो। और हमर ब्लॉग चालू होथे सुबह 10 बजे। वो ब्लॉग चालू होथे धनेली नाला के पार्किंग से। देख सकत हो, चारों तरफ गाड़ी लगे हे। एक कका के गाड़ी नया हे रे, कका ओदे खड़े हे, ओकर बगल में वो दो ठो गाड़ी हे ओकर। सामने ते पंप हे, देख सकत हो, भारत पंप। पानी यहाँ के नहीं मिठाए संगवारी हो। त पर्ची वर्ची ल जमा करे हन हमन, अउ बतात हे काक डेढ़ घंटा में कहिस हे, काबर कि पर्ची चेंज होही। अउ हेमलाल तो नहीं है, देख सकत है देवा। त कहाँ गए हे? रात से नहीं है हेमलाल हमर करा, काबर नहीं है? वो कका के एक झन ड्राइवर थोड़ा गड़बड़ कर दे रहिसे ना, त ओकरे नाम से ओकर गाड़ी ला पूरा चलात आइसे हे हेमलाल। तुमेडीबंद ला पूरा रायपुर तक लेके आइसे ओकर गाड़ी ला। त हेमलाल ओती चल दे रहिस, त चलोइया नहीं रहिसे, रात भर महूँ खींचे हैं गाड़ी। आँखी देख सकत ह, पता चलत हे रात भर आँखी नहीं मूंदे हन। अउ हमर रंगाबिल्ला लक्की भैया ह थोड़ा नींद लागत हे कहिके बागबाहरा में 1 घंटा में आराम करथं कहिस। आराम करे बर रात में रुकिस ओहा, अउ सुबह कन आत रहिसे त ओकर प्रेशर लाइन ह अचानक से डाउन हो गे। 3 से 4, एक दो ठो रथे अपन एयर लाइन प्रेशर के, त एक ठा 4 में है, एक ठा 3 में है, ऐसे कहत रहिस। त ओला देख मैं बोले कहीं में ला हैंड ब्रेक ल उठा के देख, कहीं में ला प्रेशर लीकेज वीकेज ज़्यादा मात्रा में होत होही, ओकरे डाउन हो गया। तब क्लच हार्ड हो गया, प्रेशर क्लच है। तब नहीं पता चलत है, तो कंप्लेन करिस हे, तो मिस्त्री सही करके बोलिस हे। अब ओला लेट लग जाही संगवारी हो। हमन के देखा किस्मत अच्छा रही तो आज खाली हो जाही। तब जो भी प्रोग्राम दिही बतात हन संगवारी हो आगे। संगवारी हो, प्रोग्राम मिल गए हमन ला। अरे रे, मेला राइट मारत हन का देवा। अब प्रोग्राम मिले है आयुम इंटरप्राइजेस, ऐसे कुछ करके हवय कंपनी, बजरंग पावर बोरझरा से 100-200 किलोमीटर बगल में है करके बोलत रहिस हे। अब हमर कका गे रहिस हे पूछे, अभी बताइस हे बायोडाटा ला, हमन ला खाना भी खवा दिस, अच्छा लागिस नहीं आ रही। अब आगे ब्रिज है अपन टाटीबंध वाला नया, मतलब बोलते तो बाईपास, जो दुर्ग भिलाई निकलथे, दुर्ग भिलाई के रथे, तो एमन ला भानपुरी तिले किंदरे के जरूरत नहीं है। ते सामने देख सकत हवा, एमे लो पार जाबो लेफ्ट, हमन लेफ्ट जाके ब्रिज में ला फिर लेफ्ट मार, नहीं यार। संगवारी हो, ये दे हमन आ गए ब्रिज में रखा देवा, और सामने है देख सकत है ब्रिज है। अगर एती हमन राइट मारते हैं तो सिमगा, बिलासपुर, कोरबा, रतनपुर हो, सीधा अंबिकापुर निकल जाही वहाँ कटघोरा हो। अब एती हमन जाबो तो सीधा टाटीबंध निकलथे रोड ह। ये सर्विस रोड है, सामने आगे हाईवे मिलही हमन ला। हाईवे से उतर के राइट मारबो हमन आगे पंप से। और लोकेशन है तो मैं मार डारे हैं, एक ठो मोबाइल में एती लोकेशन चलत है। कार की ये रोड से हमन नहीं गए, जो भी जान उरला मला जान, तब वो अब ये रोड बनिस हे तो ओमा नो एंट्री लगा देथे। तो ओकरे नाम से रोड में जाए लागत है, तब वो मन ला आगे लेफ्ट उतर के राइट मारबो, तो फिर आगे बतात हन कंपनी में पहुँच के। अरे हो, हमन आ गेन बोरझरा वाला रोड में, और ऊपर हाईवे ल छोड़ देन, देख सकत हो, ऊपर में हाईवे हर है, है में ला राइट मारबो हमन, राइट मार के करीब 2 किलोमीटर है, आगे से फिर लेफ्ट मारे लगही हमन ला। तो हाईवे ला छोड़ देन, देख सकत हो, जस्ट वो सामने से हमन ला लेफ्ट मारे लगही। कार कई बार हम सरिया लोड करे करे आए हैं बड़गांव के, अपन राहुल हार्डवेयर है, ओकर लिए टीएमटी सरिया है, बजरंग पावर भैया बोरझरा वाला से कई बार लोड करे हैं। और एक समय तो ऐसे रहा है, आधा ला बोरझरा में लोड करा है, आधा ला सरोरा में लोड करा है। सरोरा हो मेरे। तो जस्ट मतलब लेफ्ट मारबो तो वो है, तो ओती दिखत हो बगल में। वो हा दूर में है थोड़ा, वो हा बजरंग पावर है, बोरझरा वाला। जस्ट सामने से हमन ला लेफ्ट मारना है। लगभग 1.9, मतलब 2 किलोमीटर है लगभग का देवा कंपनी है। त संगवारी हो, ये हरे देख सकत हो, श्री बजरंग पावर इस्पात लिखा है, देख सकत हो गेट में। और हमन ला तो आगे जाना है का देवा, जस्ट एमे ला 800 मीटर, 800 मीटर आगे से लेफ्ट मारबो तो करीब वो मेर ला वही 500-700 मीटर फेर है कंपनी। तो संगवारी हो, आ गेन हमन ए रोड मा, ए मेर ला लेफ्ट मारत हन, देख सकत हो। ए मेर ला लगभग 500 मीटर बतात हे कंपनी ह। यही सामनेच वाला कंपनी हरे, जैसे लगत हे। 500 मीटर म ही कंपनी हरे। लेफ्ट वाला में मैं वार बंडल खाली करे आए रहें, कौन गाड़ी में आए रहें पता नहीं, लेकिन एक बार आए हैं ये लेफ्ट वाला में। ये सामने देख सकत हा, लेफ्ट में भी कंपनी है, राइट में भी कंपनी है, और लोकेशन में तो बतात हे 400 मीटर। तो सामने ही कंपनी हर वही दे, नहीं? गेट, ए गेट ला तो नहीं बतात हे, आगे वाला गेट से बतात हे। श्री जगदम्बा उद्योग है। और रोड ह तो संगवारी हो देख सकत हा, पूरा तहस नहस हे। तो संगवारी हो, कंपनी में तो हमन पहुंच गेन कते। देख सकत हे सामने ह, यह कंपनी है, देख सकत हा, एदे हेमलाल जात हे पर्ची ल धर के। तब पर्ची ल जमा उमा करके ही तब का बतात हे, आगे बतात हे। अगर प्रोग्राम जल्दी खाली हो जातिस त बन जातिस संगवारी हो। अपन बसना से 1750 में एक नंबर रेट में हे चावल, कमल भैया डाले हे। अपन रायपुर वाला बात भी हो गए हे। अगर संकरहे खाली होही त मोला भरवाबे भैया, रायपुर से मैं बसना खाली खाली चल रहा करके बात हो गए हे। अब देखा, खाली संकरहे हो जातिस त अच्छा रहतिस। त संगवारी हो, सुत उत के उठे हन कदेवा, नींद तो पूरा होइस हे, लेकिन गाड़ी खाली नहीं होय। अब एती लगत हे हेमलाल ला कदेवा। पूरा तबाही सब्जी लानेस नहीं। हाँ। सेमी ल देख सकत संगवारी, एकदम मस्त पोट्ठा पोट्ठा हे कदेवा। एती खीरा हे सलाद के लिए, टमाटर दे हे, देख सकत हे सादा आलू। नहीं का? त चलही कदे अंडा आज। हाँ, अंडा बनही। कति मेर गे रहे? ले हे? ठीक है, बजरंग पार्क। बगल में। तो मेरे चौक में बढ़िया मिल जाथे कुछ कुछ कदेवा। ठीक, त एती देख सकत हो संगवारी हो, कंपनी कदेवा। तो दे में लगाबो हमन एदे खाना वाना खा के, मेर थोड़ा गेट में रही त ठीक रही। नहीं हेमलाल? हाँ। तब एती तो बनही कदेवा खाना पीना, अति प्रोसेस चलत रही, आगे बतात हन त। खाली नहीं होइस संगवारी हो, खाली होतिस त मजा आ जातिस, ऑर्डर मस्त रहिस आज, नहीं आ रही। तो संगवारी हो, एती देख सकत हा, अंडा आलू उसनात हे हमन के, नहीं का? हाँ। चलही आज दबा के, एती अब लहसुन प्याज छिलई चलही, कैसे हेमलाल? लहसुन प्याज छिलई अब चालू करबो। संगवारी हो, एती प्रोसेस आगे बढ़ गे हमन के, देख सकत। ए तो अंडा आलू छिलई चलत हे, कैसे हेमलाल? अंडा, आलू। एती एदे अंडा छिला गे हे, अंडा एक ठा बचे हे, अब आलू। एती देख सकत हे लहसुन। एती तो चावल चढ़ गए गैस में, नहीं आ रही। हाँ। तो बाकी एती चलत हे कदेवा। आज सब्जी मस्त बनही, अंडा सब्जी। हेमलाल खवाही अंडा, कैसे हेमलाल? हाँ, हाँ। तो संगवारी हो, एती देख सकत हा, घुमा घुमा के हेमलाल अंडा ल फ्राई करत हे, कहत रहा मस्त। हल्दी डाले, हल्दी डाल रहे? हल्दी का। हाँ, ठीक है, बढ़िया दिखत हे। एती तो सब रेडी है, देख सकत हा। पूरा आलू ये देवा, आलू उसनाए वाला है। हाँ। उसना गे आलू है, एती मिर्चा तो लहसुन मिर्चा फुल है हमन करा, त अब लाल मिर्चा के उपयोग नहीं करत हन। एमा मसाला वसाला रेडी है दे हमन के करा। अब एती अंडा फ्राई होही तहाँ एती फोरन ओरन ला डालही कदेवा। कैसे हेमलाल, मजा आ जाही आज, नहीं? हाँ। त संगवारी हो, एती प्याज तलाना चालू हो गए। एला तो लास्ट टाइम डालबो, काबे ज्यादा तला जाथे, झार नहीं आए फिर ना यार, हाँ। मजा नहीं आए। एती देख सकत है, आलू अंडा दोनों मस्त तला गए है। एक टमाटर काटना बाकी है, बाकी एती है प्याज तलाही, एकर बादे है ही कदेवा लहसुन प्याज है। कैसे हेमलाल? और सबसे जरूरी बात ये है, देख सकत है, आज सूखा मिर्चा ल तल के मस्त एमा नमक छींचे है नवा नया। हाँ। एक नंबर मजा आ जाही। त संगवारी हो, देख सकत हा, टमाटर वमाटर घलो मस्त मसाला में मिक्स हो गए है, एक नंबर। कैसे हेमलाल? हाँ। अब बस अच्छा से तला जाही, तहाँ पानी वानी डाल के एती देख सकत हा, डलही कदेवा। त बस अउ थोड़ा से तलही 5 मिनट कस, तेकर पानी डालही कदेवा। तो संगवारी हो, पानी डल गए, साथ में अंडा आलू भी डल गए, देख सकत हा। अब बस 5 मिनट के बाद रेडी है हमन के सब्जी। कैसे हेमलाल? हाँ। देख सकत मस्त दिखत है, एक नंबर। एका ला खाबो, चावल एती बन गए, देख सकत हा। चिपक गए, देख सकत हा, चावल बन गए है, रेडी है। सब्जी के बनत देरी है कदेवा। खाना वाना खा के गाड़ी ले में लगाबो। दे मेर गेट के सामने में लगाबो संगवारी। त संगवारी हो, एती देख सकत हा, हेमलाल खाना निकालत हे। कइसे हेमलाल? एती देख सकत हा, चावल मस्त बने हे, हमन के एती सब्जी निकलत हे एक नंबर। पूरा नजारा देख सकत हा, एक नंबर लसपसा मस्त बने सब्जी हे। आज मजा आ जाही, कइसे हेमलाल? एकर संग में देख सकत हा, एक नंबर मिर्चा हे। आहा। संगवारी हो, आप मन ला बताए हन कि अपन ब्लॉग आज के सुबह के चालू होइस हे, अपन धनी नाला से आए हन यहाँ। अब तो तिरपाल वाला आधा ल खोलवा रिस, देखे बताए हन, खाली तो आज नहीं हो पाइस। तो साथ में बने हे आज अंडा, बताए हन आप मन ला पूरा वीडियो, अंडा, आलू और साथ में मिर्चा कहत रहत हे। तो शुरू करत हन मैं ह अंडा अउ आलू के साथ मस्त। एती हेमूलाल बर निकले हे, एती मैं शुरू करत हूँ कतवा। झूठ नहीं बोला, सही मस्त बने हे, एक नंबर बने हे संगवारी हो। हेमलाल बढ़िया सब्जी बनाथे। अउ ढाबा में मिस्त्री रहिसे हे ना यार। तेकरे बर अच्छा अइसने बनाथस गा। ठीक, एक नंबर सही में। मिर्चा ल शुरू करहां कदवा। तो संगवारी हो, मया दुलार बनाए रहिहा संगवारी हो। आप मन के मया दुलार के हमन ला जरूरत हे। कइसे यार, वीडियो हा हमन के मान के चला, जतना आप मन के मया दुलार मिलत हे, उतना व्यू नहीं आते ना, अच्छा से देखत नहीं आप मन। तो मया दुलार देवा संगवारी हो अपन ये ड्राइवर भाई ला। तो मिलथन कल बहुत जल्दी नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।